मैं बा एक जानी नवरात्र में व्रत कैले बाड़ी, अपने पति जी भी फोन कैले बाड़ी कि ये राजा हम नवरात्र में व्रत कैले बानी, रउआ जरूरी आवे के बा कहताड़ी। आई एकरा से पहले परिचय करा दे तनी। हम सिंगर टुनटुन राज, यारगन पर टीके प्रेमी, कैमरामैन मंटू गुप्ता। उ मेहरारू कहतिया का कहतिया भैया, अशोक के नामी में घरे आइब कि ना आइब, ए राजाओ मैहर जइब कि ना जइब। अशोक के नामी में घरे आइब कि ना आइब, अशोक के नामी में घरे आइब कि ना आइब, ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब, ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब, ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब। क्या बात है। कहतिया पैसा कौड़ी ना चाहिए। आई सुनी भाव में कहतिया का कहतिया, का करब पैसा पैसा कमा के, असली सुख मिली देख माई भीरी जाके। का करब पैसा पैसा कमा के, असली सुख मिली देख माई भीरी जाके। बबुआ के बाभारा तू पुरैब कि ना आइब, बबुआ के बाभारा तू पुरैब कि ना आइब, ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब, ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब। कहतिया मैहर वाली मैया के महिमा महान हो, श्रीमती अखिलेश माई करस गुणगान हो। मैहर वाली मैया के महिमा महान
श्रीमन अखिलेश तोहार करस गुणगान हो। राजा राकेश सुदर्शन तू करैब कि ना अइब। राजा राकेश सुदर्शन तू करैब कि ना अइब। ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब। ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब। आसो के नामी में घर अइब कि ना अइब। आसो के नामी में घर अइब कि ना अइब। ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब। ए राजाऊ मैहर जइब कि ना जइब। ए राजाऊ